जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। साल के सुपरहिट फिल्म आए हेवय, तेकर तुलना करबो आज हमन ह सतीश जैन के एक अउ फिल्म के। जी हाँ संगवारी हो, सतीश जैन के फिल्म के बारे में कितना कलेक्शन होए, ओकर बारे में आप मन ला बताबो आज। तो सबसे पहले मैं बता दूं कि हंस झन पगली 2019 के ब्लॉकबस्टर मूवी रहिस हेवय, जेमा सुपरस्टार अनुकृति चौहान और मन कुरैशी, जेला आप मन जानते हव कि फिल्म में दोनों के जो रोल है कितना बेहतरीन रहिस हेवय। हर कोई जो है थिएटर तक खींचे चले जात रहिस हेवय। हर कोई ए फिल्म ला देख के ओ दारी, लॉकडाउन के दारी जो है हर कोई मंत्रमुग्ध हो गए रहिस हेवय। हर कोई चाहत रहिस हे कि फिल्म बहुत ही जबरदस्त होइस हेवय और हर कोई के सपना पूरा हो गए। तो मैं आप मन ला बता दूं कि ये फिल्म के कलेक्शन कितना होइस हे। फिल्म जो है कमाए रहिस हेवय 10 से 12 करोड़ के बीच में जो है कमाई करे रहिस हे फिल्म ह। और आप मन ला बता दूं कि एकर निर्देशक जो है सतीश जैन जी करे। जी हाँ, वही सतीश जैन जी जो है ले शुरू होगे मैं के कहानी के भी निर्देशन करे हवे। तो चलो संगवारी, ओकर बारे में जानथन कि ये फिल्म ला आप कितना कमाई करे हवे। आप मन ला बता दूं कि एमा यूट्यूबर अमलेश नागेश अउ एल्सा घोष काम करे हवय। अब फिल्म के बारे में आप मन ला का बताऊं, फिल्म जो है बहुत ही ज़्यादा सुपर डुपर हिट होइस हवय। छत्तीसगढ़ के पूरा पब्लिक जो है एला देखे हवय और देख के बहुत ही ज़्यादा एकर तारीफ करे हवय। अउ सतीश जैन जी अगर फिल्म बनाही और फिल्म के तारीफ नहीं हो, ऐसे हो ही नहीं सके। काबर कि मैं आप मन ला बता दूं कि फिल्म इतना जबरदस्त रहिस हवय कि हर कोई पिक्चर ला जाकर देखे हवय। और फिल्म जो है 25 दिन के हाउसफुल थिएटर में चले हवय और फिल्म कमाई करे हवय 25 करोड़। जी हाँ संगवारी, 25 करोड़ कमाई करे हवय।